स्वागत हे संगवारी हो हमर छोटे से व्लॉग में। त आप मन ले एक बात बोलना चाहत हूँ मैं, हाँ, लोंदी काटत काटत, त आप मन ह मोर वीडियो काबर नहीं देखव? का मैं बड़े वीडियो बनात हूँ, छोटे छोटे वीडियो बनात हूँ अभी शॉर्ट शॉर्ट में। त आप मन मोर वीडियो देखे करव, है ना, लाइक भी करे करव, शेयर भी करे करव अपन दोस्त यार संगी साथी में, अपन परिवार में। तो मैं छोटे से गांव के रहने वाला हरव, एक मनखे। त अभी मैं आए हव ईंटा बनाए ला, हमन फैमिली के साथ में आए हन। त मैं काम करते करते संगी साथी हो वीडियो बना के शुरू करे हव अभी अभी ये नया साल में। त आप सब झन मोर ज़्यादा ज़्यादा सपोर्ट करव अउ वीडियो लाइक करव, कमेंट करव, चैनल ला सब्सक्राइब करव। वैसे तो मैं छोटे छोटे वीडियो बनात हव, ज़्यादा बड़े बड़े नहीं बनाऊँ, एकर सेती मैं शॉर्ट वीडियो बनात हव, काबर कि लोग मन के पास टाइम नहीं रहे, है ना, ज़्यादा बड़े वीडियो ला देखे के। तो ओकर सेती तुहरे मन के मुताबिक मैं छोटे छोटे वीडियो बनात हव, त तुमन मोर वीडियो ला देखे करव। त बस यही बात ला बोलना चाहत हव मैं, अउ कुछ नहीं बोला, बस एक ही बात अउ बोलहूँ कि ज़्यादा ज़्यादा मोर सपोर्ट करव। त संगवारी हो, मैं जेन बात बोले हूँ, त अगर मोर से जब भी गलती होही त मोला माफ़ करहू अपन छोटे भाई समझ के। ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक करहू अउ चैनल ला सब्सक्राइब करहू। त मिलथन संगवारी हो दूसरा वीडियो में, तब तक के लिए bye bye, thanks for watching.